माँ गांधारी के चरणों में तेरे बेटे दुर्योधन का प्रणाम स्वीकार हो, नमस्ते स्वीकार हो। प्रणाम तो तेरा स्वीकार है मुझे दुर्योधन, लेकिन आज तूने एक ऐसी हरकत की है जिससे मेरा दिल टूट गया। मैं बता नहीं सकती कि तूने क्या कर दिया। माँ, आप अपनी आंखों में आंसू भर लाई हो, दिल टूटने की बात कर रही हो। नहीं, एक क्षत्रिय बेटे की माँ कभी अपने दिल को नहीं तोड़ सकती। अगर आज मेरी आंखों में आंसू आए हैं तो वो तेरे कारण आए हैं। मैंने भी कोई ऐसा कार्य नहीं किया कि जो मेरे कारण तेरी आंखों में आंसू आए हों। अरे, क्षत्रिय के तो दो ही कार्य हुआ करते हैं, या तो वो वीर गति को प्राप्त हो जाता है या दुश्मन को रण में सुला दिया करता है। मेरी माँ। तेरी ये जिद और तेरी ये हठ, यही तो हमारे कुल का सर्वनाश कर गई। तू कभी अपनी गलती मानता नहीं है दुर्योधन। लेकिन मेरे से ऐसी क्या गलती हो गई? जैसा तूने कहा था मैंने वैसा किया। अगर वैसा किया होता तो आज मैं रोती नहीं। जानना चाहता है तूने क्या गलती की है? तो प्रश्न कर, तेरे हर प्रश्न का। अब जानना तो चाहूंगा ही चाहूंगा, लेकिन अफसोस इस बात का है, जब भी कभी तुझसे आशीर्वाद लेने आया, बस हमेशा तूने दुर्योधन में खोट निकाल दिया। तुझ में खोट है। जी भर के आशीर्वाद नहीं दिया माँ। जी भर के। मैंने तो तेरे लिए अपनी वो प्रतिज्ञा तोड़ दी जो कभी शादी के फेरों पे ली थी। तो फिर मैंने भी तो तेरे द्वारा कही हुई एक एक बात मानी है। कैसे मानी है? बोल, बोल। मेरी बात का फिर जवाब दे माँ। जरूर दूंगी। सिर में मार के हाथ हो बता। क्या? क्यों रोई माँ गांधारी तू सिर में मार के हाथ हो बता, क्यों रोई माँ गांधारी? अरे खोल के अरे खोल के बता दे दिल की राह, खोल के बता दे दिल की बात जो आखिर माता। जी में झटका लाग्या हरी मेरा, क्या? कांप गया शरीर माता। शंका है मिटा दे, आया क्यों नैनों में नीर माता। शंका है मिटा दे, आया क्यों नैनों में नीर माता। जग के लेखे दिन लिकड़्या पर, जग के लेखे दिन लिकड़्या पर, मेरे लेखे रात हुई, किसी के न हुई हो जैसी मेरे संग में घात हुई। जिस कारण मन्नै खोली पट्टी, हासिल ना वो बात हुई। जिस कारण मन्नै खोली पट्टी, हासिल ना वो बात हुई। कर गया करी रे कुभात हो। सुना, दुर्योधन मेरे कलेकारी। हो तू सिर में मार के हाथ हो बता, क्यों रोई माँ गांधारी। एक मिनट उस्ताद, ओके। ओए होए, यही बात है। क्या कहा? जिस कारण से खोली पट्टी, हासिल ना वो बात हुई। माँ, तू तो भोली है, बावली है तू, अभी जानती नहीं है। क्या नहीं जानती? ये बात नहीं जानती। क्या तुझे ये नहीं पता? उस पांचाली ने, द्रौपदी ने मेरा अपमान करया था, तो मैंने बदला लेने के लिए हस्तिनापुर की सभा में उसे नंगा नचाना चाहा। बहुत अच्छा काम किया तूने। आज मुझे तो बाद में पता चल्या, वो धर्मराज युधिष्ठिर इसी बात का बदला लेना चाहता था। सुन मेरी बात। तू पागल था और हमेशा पागल ही रहेगा। कभी नहीं, मैं पागल कभी नहीं था, पर कभी मेरे माँ बाप का हाथ मेरे सिर पे नहीं रहा, कभी मेरे पूर्वजों का आशीर्वाद नहीं रहा, हमेशा दुर्योधन को। तेरी करतूत नहीं रही दिल से आशीर्वाद लेने लायक। ऐसा क्या करतूत कर दिया मैंने? तूने जिंदगी में कोई भला और अच्छा काम नहीं किया। सारे भले कार्य किए, लेकिन तुमने कभी मेरी बात नहीं मानी। तू क्या कहना चाह रहा है, पूछ। सुन मेरी बात। बोल। हाँ। अरे लकड़ी जल कै, लकड़ी जल कै बणी कोयला, लकड़ी जल कै बणी कोयला, कोयले की राख कर गया। लकड़ी जल कै बणी कोयला, कोयले की राख कर गया। पुराणे थे घाव अनगिन, नए घाव लाख कर गया। नंगा करके भेज्या पर वो धर्म मा मजाक कर गया। नंगा करके भेज्या पर वो धर्म मा मजाक कर गया। देव दानव मानव हर ने, देव दानव मानव हर ने, कर्म साथ बांध लिए, दोष ना किसी का हाथ, अपने हाथ बांध लिए। नंगा करके भेजा तै क्यों फूल और पात बांध लिए। नंगा करके भेजा तै क्यों फूल और पात बांध लिए। अब किससे करूं मैं शिकायत हो, मेरे दुख काया में सुण भारी। सिर में मारे के हाथ हो, बता क्यों रोई माँ गांधारी। ओए होए, यही बात तो उस्तादों की। दुर्योधन का तो तुमने डुगडुगी बना रखी है, डुगडुगी बना दिया दुर्योधन। तुझे ये पता नहीं है वो युधिष्ठिर मेरे साथ कितना बड़ा मजाक करना चाहता था। जब मैंने तुझे कहा था कि जो भी कुछ तुझे धर्मराज युधिष्ठिर कहे वही बात मानना, तो तू अरे न्यू कह रहा था नंगा होके अपनी माँ के सामने जा। हाँ, तो नंगा होके आ जाता। तू नहीं जानती, वो द्रौपदी के अपमान का बदला लेना चाहता था। मैं जानता हूँ इस बात को। क्या जानता है तू? बोल। मैं उसकी चालाकी समझ गया। कैसी चालाकी? पर तन्ने कदे भलाई नहीं दी। मैंने हमेशा दिमाग तै काम लिया। तेरे अंदर दिमाग है ही नहीं, कभी अपने भेजे को यूज भी कर लिया कर। अगर तू जानना चाहता है कि मुझे आज दुख किस बात का हुआ है, तो सारी बात खोल के बताऊंगी। सारी बात मानी है, लेकिन फिर भी सुन। सुना। हाँ। अरे शुरू ते शुरू ते आखिर तक तेरी सारी बात मान बैठा, मान गया जरूर पर माँ, ना हृदय में ज्ञान बैठा। फूल और पत्ते, फूल और पत्ते बांधण ते बता कौन सा नुकसान बैठा। फूल और पत्ते बांधण ते बता कौन सा नुकसान बैठा। जानना चाहता है? बता। तो सुन गौर से। आंख खोल देख सिर के, आंख खोल देख सिर के, ऊपर आसमान ढह गया। फूल और पत्ते, फूल और पत्ते बांधण ते तो बेड़ा गंधारी का बह गया। सारा तन, सारा तन बजर का पर तू जांघों पे से कच्चा रह गया। सारा तन बजर का पर तू जांघों पे से कच्चा रह गया। आवे हाथ ना बात हो, हम लाख करो चाहे होशियारी। सिर में मारे के हाथ हो, बता क्यों रोई माँ गांधारी। यही बात है। एक घंटे उस्तादों के। हाँ। तो क्या आज आपने पहली बार अपनी आंखों से पट्टी खोली? दुर्योधन। उस ताकत से मैं सारा बज्जर का हो चुका हूँ। हाँ। लेकिन जांघों पे से कच्चा हूँ। तो इसका मतलब तो धर्मराज युधिष्ठिर ने तो ठीक ही कहा था। ठीक कहा था, लेकिन अब मैंने तुझे अपने रोने का कारण बताया है, तो तू भी मुझे वो कारण बता दे जो तूने धर्मराज युधिष्ठिर की बात को ना मान के ये फूल और पत्ते बांधे, तो क्यों बांधे? बताऊंगा। क्यों बांधे, बोल। यूं कह्या करते हैं ना, घर में साळा दुखी करे। एक रागणी में आवे है, अक सुख थोरे दुख घणे जगत में, भोगे कष्ट सरे राणी, और किस किस के दुख दूर करूं या दुनिया दुखी। रिश्तेदार की घर में चलने लग जाए। आजकल सबसे ज्यादा चलती है साढू की, हैं? थारे इलाके की पतो ना, म्हारी तरफ तो यो माहौल ज्यादा बन रहा है। अपने भाण पे बटेऊ पे निमंत्रण नहीं जाएगा, साढू पे जरूर जाएगा। घर की ताळी ब्याह शादी में साळी पे होती है और बाकी देख रेख करता है साढू। ऐसे ही एक रिश्तेदार ने खून खा लिए म्हारे तै। किसकी बात कर रहा है तू? बताऊंगा, सुन ले बता, बात। सुना। हाँ। आओ जी, रिश्तेदार। हाँ। और जैसा तो बताया रे वैसा। जैसा तो बताया वैसा। जैसा तो बताया वैसा। हाँ। भरम को महसूस कर गया। खुली नहीं गांठ लग री। हाँ। खुली नहीं गांठ लग री। भरम को महसूस कर गया। पर क्यों? उस कृष्ण के, हाँ। उस कृष्ण के, उस कृष्ण के कहने ते री माँ मैं शर्म को महसूस कर गया। कृष्ण के कहने ते री माँ मैं शर्म को महसूस कर गया। होनी होके होनी होके रहे जगत में, कहने ने सवाल बन जा। लड्डन सिंह कह समझण खातर, अपना अपना ख्याल बन जा। मन चाही, अरे मन चाही ना होती राजबल, हर चाही तत्काल बन जा। मन चाही ना होती राजबल, हर चाही तत्काल बन जा। सदा करता वो अपनी चाहत हो, बस रे हैं भूल में नर नारी। वो तू सिर में मारी के हाथ हो, बता क्यों रोई माँ गांधारी। जोरदार ताली, जोरदार ताली, जोरदार ताली।